टेस्टी ला, हैं? ले त खड़ा होके देखा दे एती। कति फेंक, ले त खड़ा हो जा कुर्सी ल धर के। हो जा, हो जा बेटी, हो जा। ऐसे देखा दे इमन ला। संगवारी हो, देखत हव, लइका खड़ा होके कुर्सी ला, अउ कुर्सी खिसल जथे त गिर जथे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो सुबह के बेरा हो गे हवय, त ए चुकंदर ह जाग के अपने अपन खेलत रहिसे। रात भर लाइट गोल हवय। ले कइसे? हाय, हमर चैनल ला सब्सक्राइब कर दव, कहि दे बेटी। नहीं कहा। त रात भर लाइट गोल हे संगवारी हो, त देखत ह इमन ह खेत जाही कहिके जल्दी जल्दी ये ह तैयार हो गे हे बिचारी ह। आज सोए नहीं हे, रात भर लाइट गोल रहिस, बहुत मच्छर चाबे हवय। कइसे लगिस अनुभव थोड़ा बहुत? बने पानी रे कामा? त ए संगवारी हो गुस्सा गे हवय। अउ माचिस उचिस रखे नहीं रहिस हे अगरबत्ती जलाए बर। मत करेला, करेला साग खाबे? देखा करेला ल मोला दे। नहीं खाए, नहीं खाए बेटी, करेला साग ला नहीं खाए, करू करू रहिथे दे। बंधा खा, हाँ बंधा खा संगवारी हो, बंधा खाए ल कहात हव बेटी ला। एक करेला करू रहिथे, नहीं खावय, फेंकबे बत। त संगवारी हो, ए ह जब ले कुकर लेके लाए हवय, त तब ले खाली कुकर म कुछ भी चीज, दाल, आलू, भाटा भी बना, तब ले कुकर म। अब बंधा ल बनाहव कहात हे, त कुकर म बनाहव के कहात हे, कइसे? त काबर गा? हैं? अउ जादा हो जाही, तेकर ला अइसे समेट दे, हम मत देबे ना। दा डारत हच? हैं? चल, मिठात के नहीं पता चलही त पता हे, तब तोल बताबो। त अब फेर आगी ल कतका कन जोर दे हच? पत्ता भाजी अउ दार नहीं लाए हच? बिना दार के बना देना सुघर, दू सीटी में। आगी नहीं जलत हे वो जोर। लकड़ी। चुप रे टकली। त सब सामान ले डरे, कुकर में पानी समय का का ले, चरोहन डारे हस काबू? हैं? पानी ज्यादा हो जाही का? पानी ठीक हे का? ये अइसने लगथे भरभरा हे, नहीं मिठावय, थोड़ा हल्का झोर वाला टाइप के रही त मिठाही दार म हे त। ठीक हे पानी। ओमा खुद हे छुटही देखबे ना। नहीं लगे, खुद पानी छूट जाही एमा। अउ दार रहता है बल्कि कम ले हच, बढ़ा ले। बदनाम कर दीच, का का कर दीच ऐसे के। त सब चीज ल तैं ओमा देख के बना भाई, तैं ओका वो चक्कर, वो यूट्यूब वाला चक्कर में मत बना, मस्त बना। वो सब जैसे डाले तैसे सब चीज डालत हस तैं ह। कैसे? हाँ। देख ताक के फूटा फाटा में हम तो दुरिहा में रहिबो। हैं? तो संगवारी हो, फाइनली एक सीटी पर गे, त बहुत खुश हो गे हन। अतका दुरिहा में खड़े हन, ओती कुकर हवा दे रखाए हवय। हैं? कैसे, कतेक खुशी लगत हो? तो देख, धमेला वाला सब देखी। हैं? त का हो गे, धमेला में लइका नहाथे उही मेरा, त रखे हमन। हाँ, ठीक है। संगवारी हो, एक ठो एला आगी ल जोर कहात हन, नहीं जोरत हे, देखत हन। ए देख, कहाँ जात हे, देख रहा, देख अपन दादी भाई। अउ बजही एक बार। जही एक के। दे, देख लेथन अभी, इही मेरा। वापस रखबे, फेर वो लोग क्या कन गैस बनाए लगही अंदर में। त रहितीच, सुघर के त कंझट करके वो दे, कड़ रे सियानी ले। हैं? अरे मैं बता ना, नहीं उठेगा, हम खुद भाप ले देख, जतके पानी डाले, ओतके अकन बाँचे है ओमा। त आप भी जाइए, नहा लीजिए। हाँ, हो जाएंगे। तो ऐसे ऐसा बड़ा अउ गुलाब जामुन, पूड़ी उड़ी बने रहिसे। जाइए, नहा लीजिए, फिर हम सो रहे हैं। जा न नहा ले वो फटाफट, ननकी इतनी भागत। संगवारी हो, अब्बड़ बेरा के बाद म, कई दिन के संघर्ष के बाद आज हमन ला लाइट देखे ल मिलत हे। मतलब बहुत दिन हो गे तइसे लगत रहिस हे। 18 घंटा बाद त अब लाइट आइस त बनाए हंव। लाइटे नइ रहिस त कहाँ बनाए? ने वो वो करत हे। का साग रांधत बनात हे? ए बूता नइ करत हे का साग? एला का दाल म बना, फेर कुकर म? ये ज्यादा जब ले कुकर ला ले दे, दिन रात खाली कुकर, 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 कुकर ऊपर। ए दादा, भाग चुकंदर, फटाका फूटत हे, बेंदरा मन भागही वो। भाग, भाग, भाग। जा, जा ओती जा। काकर घर? हाव, हाव। ओ जगह फोरिस, हरी भैया फोरिस। जा, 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 जल्दी आ चुकंदर, आ जा। हाव। ए दाय संगवारी हो, फटाका फोरिस त बेंदरा मन ला देखत हवे, दे कइसे भागत हे। त शाम के बेरा हो गे संगवारी हो, तो बनावत हे साग। अभी एला का कहिथे, भुला जथे। अरे, तरोई साग बनात हे, कुकर में बनाहव कहत हे। जब ल ले हे ना बेटी कुकर, तब ल बेंदरा कस तो ही रोवत हे, याहू, याहू, याहू। ओ बेंदरा, ओ देख तो, ओ दे, भागही बेंदरा मन बेटी। हाँ। संगवारी हो, इमन दार अउ ओला तेहे ल बनावत हवय, ते सीटी ल देखत हवय, अउ दाल के खुशबू आ गे हे अभी तक। अब देखा, सिर सिर करत से एकदम सीटी कम देवात हे। अब बैठ के पूरा दार ल ले डरे कतका कन। एकर मइके के फोन आए हे, ते हुरसेटिया टाइप के अपन मइके में बातचीत करत हे। त देखत हन संगवारी हो, एला चुरे कि नहीं। ओतका बेरा तो भाजी बनाए रहिस, अभी का बनात हे, बनाए हे। भारी प्रेशर, भारी खुशी, का कहिबे, हैं? देखत हन, का भाग्य कहत हे, ठीक तो हे, देख लेथन रे भाई। लेकिन इतना पक्का हे, पूरा गल गे होही तरोई ह, काबर पहली से पानी वाला रहिथे, तरोई पूरा गल गे होही। तो संगवारी हो, देख सकत हो, जबरदस्त बने हवय साग ह, तो एक नंबर दिखत हे। कुछ मत डाल भई गे, लेकिन पानी तो ज्यादा कर दे, तैसे लगत हो। नहीं, पानी तो हमन डाल के बनाए। पानी हे तो डाल के बनाए, मस्त बने हे कुकर में संगवारी हो। का का चीज हे? बोल ला बे गूंगी साले, खाली देखता त गिगे गिगे करता, कुकर ला रांधे सीख गे हवय। ये दे दाल बनाए हन। हाँ। चिरौंजी डाले हन। अरे, ओला नहीं कहा था बे, का सब साग हे कहा था। अउ टमाटर। तरोई अउ दाल ह जबरदस्त लगे संगवारी हो, कुकर में बनाए हे। अब तो खाए में मजा आही, जल्दी बना, चल भात साग ले। रोटी बना, रोटी। फ्राई कर दो सीधा। अरे, थोड़ा मथ देने बे, मसहेम रे। वो मत हूँ। हाँ? सांभर। सांभर। कहा मैं चड्डा उहे बस पहिनथव बे, तुमन खुद रोज रोज कांसथा तेन म ज्यादा होथे। त चल ला डारना त दिला वो। हैं? डारबो तो, डारबो तो, तोला काटे साला होते हो। त? भूख लगत मतलब। ओ दे आगे, जे आगे तेन म छन छन। प्याज ला थोड़े छोटे छोटे काटे त का हो जतिस? अउ गुचड़ी कर दे थोड़ा, कुछ कुछ। पत्ता डार देन जान, मीठा ली खुशबू ज्यादा आही। ओती बर। ने जय बारी अंदर पहली कैसे जात रहे अब? प्याज लेकिन कोई मतलब के नहीं है तोर। फट। है ना, नहीं डालना है। संगवारी हो, संझा के बेरा हो गया हवय, त यह सब चीज ला बना उना के देखा, पलथिया के कैसे बैठे हवय, हैं, बीच अंगना म। अउ का कोचकत हवय, हैं, का कोचकत है चो? ले ननकी करा लगा, मोर म लगा रहिस हे। संगवारी हो, ब्लॉग कैसे लगिस तेल बिल्कुल कमेंट करके बताहा। तो बहुत परेशान रहे लाइन के नाम से हमन ह आज। तो का देखत गौर से पते नहीं चलत।